হ্যালো গাইস, আমি ঘুরবার নিয়ে জন্নায় বেবি বেবি জন্না নবার জঙ্গল ইমরে ইমরে পুরা বেবি জায়গা। এই কি সুন্দর সুন্দর জঙ্গল বাঘ আছে, ভালো সুন্দর সুন্দর জঙ্গল। কোকা জামগু কি জঙ্গল একবারে জাম বলে মিডে তো দাম এটা দাম আছে বললে জন্না। এ মামা জন্না মিল গয়া মামা করে ए जन्ना जन्ना नाम की हेलो गाइस, अभी जन्ना मिल गया है। देख रहे हो जन्ना पाई किसी फाइनली। हिंदी का बांग्ला का नहीं वाओ वेरी डेंजरस। সরি কোন আরেকটা ডায়লগ মেরে দেন সিরিয়াস জাম্প করে क्या फील है रे मामा। मामा আজকে বৃষ্টি হয়েছে আর এই যে पूरा গুলা मजा হয়েছে जागा बोलार কোনো ভাষা নাই, पूरा मजा पानी। ओ मामा ठंडा नहीं मामा जंगल देखिए, मामा जंगल देखे जान पूरा बेबी जगह। हाय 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 मजा আমরা এই জ্বরে নিয়ে এসেছি আপনারা যদি আহেন ভুলে আবার যাবেন যাবেন না, এত সুন্দর সুন্দর জায়গা ভালো দিয়ে আর কিছু না আই খাপেন কইরো না ए मामा लाहेबन ना मामा। थोड़ा आगे जाके घूम के आते चलो ये क्या चीज है बे बच्चों को डरा रहा है बे आखिर क्या है ये चीज। हाँ भाई ये तो कुआं है यार, इतना बड़ा सा कुआं भाई। मेरा जिंदगी में पहली बार देखा भाई इतना डरावना जंगल। इधर में भी इंसान रहता है यार, मुझसे नहीं होगा। बाप रे बुट्टा कुया रे हेडे सब बात दिए ठेला जाली धरे रखो।